छत्तीसगढ़ में कलाकारी के नाम पर एक ऐसा धब्बा जो कि हमारी कला, हमारी संस्कृति और हमारी अस्मिता को शर्मसार। रंभा हूँ मेनका, मैं हूँ तोर मल्लिका। मैंने अभी तक छत्तीसगढ़ी गाने में इससे ज्यादा अश्लील वीडियो मैंने पूरे जिंदगी में मैंने अभी तक नहीं देखा। अश्लील गानों और डबल मीनिंग गानों का विरोध हो रहा है और वहीं दूसरी तरफ डबल मीनिंग दूसरे नए गाने आ रहे हैं। चल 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 तोला ओयो, तोला ओयो ले जाहूं आधा रात के। संगवारी हो, मैं ह देखे हूँ अजय नेताम भाई के एक ठक वीडियो, अउ वीडियो में अजय नेताम भाई ह जे चीज कहे ना, एकदम काबिले तारीफ हावे। अश्लील गानों और डबल मीनिंग गानों का विरोध हो रहा है और वहीं दूसरी तरफ डबल मीनिंग दूसरे नए गाने आ रहे हैं। छत्तीसगढ़ में जे चीज के विरोध पूरा जोर शोर के साथ चलत हावे ना, वही चीज ला करत हावे आदमी मन ह बिना शर्म के। ना ओमन ला एफआईआर के डर हावे, ना आदमी मन के गुस्सा के, कोई फर्क नहीं पड़त हावे। अब सुनो, जिन चीज के बात अजय नेताम भाई अपन वीडियो में करे हे ना, सोचे हूँ ये वीडियो ला देख के सीधा कमेंट कर देव, लेकिन फिर सोचे हूँ, I am the video creator। English थोड़ा गड़बड़ है, चला लो, एक धमाकेदार वीडियो ही बना लेता हूँ कह के। अंग से अंग लगा ले, मया जम के बरसा। पता है मोला ये वीडियो के बारे में थोड़ा भी पता नहीं रहिस। अजय भाई के वीडियो ला देखे हूँ, फिर जाके यूट्यूब में ये वीडियो सॉन्ग्स ला देखे। सच कहूँ तो मोला भी यकीन नहीं होइस यार, ये लेवल के अश्लील वीडियो हमर छत्तीसगढ़ में भी बन सकथे कह के। ओ भाई, ये गाना गाना नहीं हो यार, अश्लीलता की दुकान हरे। ये ला तो फैमिली के साथ छोड़ो, अकेला में भी देखे भाई शर्म आ जाए। पूरा मानसिकता ही चेंज करके रख देथे ऐसे वीडियो मन। जवा हंसहु, ये गाना पूरा बोल्ड गाना हरे यार। अउ ये गाना है ना, 3 माह होगे यूट्यूब में रिलीज हो गए है और 2.5 मिलियन व्यू हावे, मतलब ये गाना ला हम ही मन वायरल करे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अउ भाई, अजय भाई के कंफर्मेशन के लिए बता देथन, ये वीडियो है ना, यूट्यूब में अभी भी हावे, डिलीट नहीं होए हावे। अउ यूट्यूब के चैनल के नाम हावे असिन म्यूजिक चैनल।